जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में। आज के ब्लॉग के शुरुआत सुबह होथे संगवारी हो। अभी बाबू उठ के आत हे तो गोदी में बैठे, दिखा ना बेटा, तोपत हे। आज हमन पितर मानबो संगवारी हो, बैसी के दिन मानथन। तो रोटी बनाए लगबे, बेटा खात तूती तूती के खांसत हे। रे बोल तो। तोती ओ कथे। अउ अभी झाड़ू वाड़ू लगा ले, अभी पोछा लगाहूँ के तो बाल्टी में मढ़ा हूँ। तो इसने में बाबू उठ गए, अउ बाबू के पापा ने कितना बजे के सो हे, 8:30, 9 बजे के सो हे, 8:30 के सो हे। तो अभी तक के उठे नहीं है, उठी बाद में बोलहूँ तभी उठी। तब ओकरो आदत हो गई सुबह इसने 9-10 बजे उठे के, काबर रोज कार्यक्रम में जाए, तो ऐसे हो गई ना आदत तेकरे सेती। तो चलो संगवारी हो, पोछा पानी करथन, ओकर बाद जाबो नहाए ले, फिर रोटी पीठा का का बनाबो, का सब्जी बनाबो, ओला दिखाबो आप मन ला। तो बने रहू, जे मन चैनल में नवा हो, मन सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, लाइक कर दू। संगवारी हो, नहा डरे हूँ, नहा के जस्ट I अभी फूल तोड़े ला होए रे, हमर फूल मस्त खिले हवे। ए जी, तो कर पापा कहाँ के जीरा तो गाड़ी बनात हो खातिर फूल तोड़े ला हो संगवारी हो। मस्त 12 महीना खिलथे फूल हा। काका काका घर ऐसी दसमत के फूल, दसमत तो बोलथे का, दसमत के फूल हे बताओ। चलो तोड़ लेथों, ओकर बाद मिलथों। तो संगवारी हो, 9 बजने वाला है और आज है हमर घर पितर और अभी चलो तैयारी। ले बोलना जी, बोल। और सुबह सुबह काला सुबह सिया नानी पूछू का, सिया नानी पूछू करत। बोले बेटा। बोल ना बी। टमाटर काटथे और इतनी बना, का बनाबे? ये बनाओ का यार? लेगू ना अभी। हाँ। आलू चना, फिर आलू चना लाना आज। आलू चना। संगवारी हो, रोज के सिंदा सिंदा में मुकन किसी का देख करिए, करिए देखो। तीन ठन सब्जी बनी, खट्टा सब्जी अउ तरोई, तरोई बरबट्टी, आलू चना अउ खट्टा। हाँ। वो तो बनथे ही ना सब घर। आलू चना मेन है। चालू कर ब्लॉग ले। आलू चना मेन है रे, सब्जी बढ़ाए। मैं नहीं खाऊं भैया, रोज आलू चना खा के। कई जगह मिलिस आलू चना, कई जगह नहीं मिलिस, नहीं मिलिस तेकर मैं बहुत बहुत धन्यवाद। हमन पक गए आलू चना खा के रोज प्रोग्राम में। आज जाना है औंधी भिलाई, तो ऐसे कुछ नज़ारा है। अभी चलत हे प्याज व्याज कटिंग, और प्याज छिले बर लग गए। चलो गाय मन लेगबो अभी, आ देखबा है कैसे गाय लेगबो, तो हम सेटअप उठेगा इधर। देख, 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 गाय के नाम से इधर कैसे। छोड़ ना, हट, छोड़ ना। अरे, पाछू, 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 देख बे। गाय के नाम सुनिस, मतलब पाछू, पाछू आना है ला। ते मत जा बेटा, गाय लेगे ला। मत जा ना। रोही अब। चलो, गाय में लेगथन। तो संगवारी हो, हमर पूरी बड़ा एदे बन गे हेवे, अउ बड़ा थे बना, बड़ा हा एदे हरे। अउ खाना खाना ही ना, सब्जी रोटी बनावत हे मम्मी ह। चूल्हा में वहाँ दे दिखत हे, नहीं दिखत हे ते चूल्हा में बनावत हे, काबर एहा तो नहीं होत हे संगवारी हो, त ना एमे बनावत हवन, मतलब बनवा के नहीं ला हेवे आज तक। और एहा का करत हे, एक ठन में बनावत हे ना त। ते काय करत? कुछु काम नहीं है तेकर काम। अउ ये हरे इल्हर वाला, तेला ना जमाए नहीं है, इसने भजिया बना बना के ही करबो, बनाबो। और ये दाल हरे है, ये दाल इतना कन। अब बचिस बस, हाँ, सब्जी बस बचिस है, बड़ा बनती आ गए हवे, तहन हो जाए पूरा कंप्लीट। का सब्जी खात हस? चल। अउ तोर तो उरकेच नहीं है, चना चना खात हस। अउ ते को भात खा लिस, तो खावाए नहीं हस। ना बाबू, ते का खात हस लल्ला? कहा रे? कहा रे? खीर बोल ना, खीर। इतना खात हे खीर। बने लगे हे सब्जी। खट्टा सब्जी मम्मी बनाए, आलू चना में है। दिखा, कैसन कपड़ा है, का कपड़ा है? अरे, जगराता बर। तो का हो गे? का? स्टोन वाला है, सितारा वाला है? हाँ, अभी पैसा वापस नहीं है, पैसा देकर। का पैसा वापस? सामान भी देकर। हैं? तो संगवारी हो, अभी रात के बजत हे, यहाँ दिन 6:30 होत हे, लेकिन अभी 9:30 होत हे संगवारी हो। अभी खाना वाना अभी खाए ल भी आ रहिस अभी। चैली घर बोलथे ना मुंडी यहाँ, ओकर यहाँ पूरा झन आ रहिस और हमर बड़ा ससुर यहाँ पूरा झन। तब ओमन दिन म नहीं खान, रात कन खाबो बोलिस हे, तो ओकर वजह से सब कोई आ रहिस। अभी खाना वाना खा के एदे कंप्लीट, बर्तन भी साफ नहीं करन संगवारी हो, काबर एकदम दिन भर के काम एकदम ज़्यादा हो गे ओकर वजह से। तो अभी एकदम एक नींद होही मोर, है ना। और ये भी कार्यक्रम में चले गे हवे, लगभग 5 बजे के आसपास गिस हे कार्यक्रम में। तो चलो आज के ब्लॉग ला एंड करथन, मिलबो नया वीडियो के साथ। एकदम थकासी लग गे हे, अब सोहूँ मैं ह। तो गुड नाइट, जोहार, जय छत्तीसगढ़।